ओम् अक्षयसुखाय नमः ॐ अयोनिसम्भवाय नमः ॐ अखिलेशाय नमः ॐ अच्युताय नमः ॐ अभेदाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ अभ्युदयाय नमः ॐ अत्रिपुत्राय नमः ॐ अखण्डाय नमः ॐ अविनाशिनेन नमः ॐ अमरत्वाय नमः ओम कराय नम ओम अग्निशमनाय नम ओम अथर्वेदा नम ओम अधर्मनाशकाय नम आत्मताय नम ओं आशुतोषा नम अद्वैताय नम ओं ऊनशीयपर्जन नम ॐ उपाधीरहिताय नमः ॐ एकदन्ताय नमः ॐ ऐं वाक्यप्रदाय नमः ॐ ऐश्वर्याय नमः ॐ ॐकारेश्वराय नमः ॐ अब्धुम्बरकल्पहस्ताय नमः ॐ ऋषये नमः ॐ ऋग्वेदाय नमः ॐ ऋणमोचनाय नमः ॐ कलिमलदहनाय नमः ॐ कर्पूरगौराय नमः ॐ कालान्तकाय नमः ॐ क्लीं कृष्णाय नमः ॐ कृतज्ञाय नमः ॐ केशवाय नमः ॐ कैवल्यधामाय नमः ॐ खं खंहाय नमः ॐ गणगणपतये नमः ॐ गणाध्यक्षाय नमः ॐ गजाननाय नमः ॐ गुणातीताय नमः ॐ गोविन्दाय नमः ॐ कृष्णेश्वराय नमः ॐ शीवि नमः ओम चैतन ओम जगदीशा नम ओम जगन्नाथाय नम ओम जनार्दनाय नम ओम जगद्दिताय नम ओम जितेन्द्रिया नम ओम जीवन मुक्ताय नम ओं तेजोम नम ओं तिरीरनाशकाय नम ओं तत्पुषा नम ओं तुताय नम ॐ दयानिधये नमः ॐ दत्तात्रेयाय नमः ॐ दिव्याय नमः ॐ दिगम्बराय नमः ॐ दुःखर्भर्जनाय नमः ॐ देवाधिवाय नमः ॐ धर्महूतकाय नमः ॐ नग्नाबुधुता नमः ॐ नारायणाय नमः ॐ निर्विकाराय नमः ॐ निरञ्जनाय नमः ॐ नित्यशुद्धाय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ पतितोद्धारकाय नमः ॐ परमात्मने नमः ॐ पुण्यपुरुषाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपिणे नमः ॐ परमहंसाय नमः ॐ प्रत्यक्षाय नमः ॐ परोक्षाय नमः ॐ परात्पराय नमः ॐ प्रसन्नवदनाय नमः ॐ परेशाय नमः ॐ पापविमोचनाय नमः ॐ ब्रह्माण्डनायकाय नमः ॐ ब्रह्मरूपाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ भक्ततारकाय नमः ॐ भजनप्रियाय नमः ॐ भगवद्धर्माय नमः ॐ भूमण्डलाचार्य नमः ॐ महादेवाय नमः ॐ मृत्युञ्जयाय नमः ॐ महासिद्धाय नमः ॐ यजुर् वेदाय नमः ॐ योगेश्वराय नमः ॐ रां रामाय नमः ॐ रामदासाय नमः ॐ लम्बोदराय नमः ॐ विष्णवे नमः ॐ विश्वदेवाय नमः ॐ वेद्पुरुषाय नमः ॐ वेदप्रियाय नमः ॐ शिवस्वरूपाय नमः ॐ शेगावनिवासिने नमः ॐ स्मर्तुगामिने नमः ॐ स्मरणमात्सन्तुष्टाय नमः ॐ सर्वत्र मन्तस्वरूपाय नमः ॐ सर्वसम्पुष्टपल्लकस्वरूपाय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ सच्चिदानन्दाय नमः ॐ साम्वेदाय नमः ॐ श्रीगुरुदेवाय नमः ॐ हरिहराय नमः ॐ ज्ञानेशाय नमः ॐ श्रीगजाननमहाराजाय नमः